अंधकार से प्रकाश का और प्रेरित कर देव ले आ देव ओकरे नाम गुरु। लइका सवाल कइले बा बिना पूजा पाठ ना करे, भक्ति भजन ना करे, जब योग तप ना करे, तीर्थ धाम ना करे, भगवान से दर्शन करे, भगवान से दर्शन करे तो गुरु जी कहले कि बबुआ ए बाबू ई हो सकता बिना पूजा पाठ के, बिना योग जप के, बिना तप के तू भगवान के पास सकता रहो, लेकिन कब तहार आत्मा पवित्र होई तू हर जीव में ओ परमात्मा के निहारे लगबो, हर जीव के ही परमात्मा के अंश माने लगबो, तहिए तहरा परमात्मा से दर्शन कहत रे बाबा। अरे सुधर ही आत्मा हमरो के भगवाने बनौले बड़े तो रहुआ के दोसर केहू नहीं के बनौले, रहुओ के भगवाने बनौले। एगो चिंटियों के भगवाने बनौले बड़े, माल गोरू के भी भगवाने बनौले बड़े। जितना दर्द रहुआ होला उतने दर्द एगो पेड़ पौधा के भी होला। इतना भर जान जाएंगे तो सब में भगवान व्यापक बाड़े, हरि व्यापक सर्वत्र समाना, सब जगह भगवान एक समान बाड़े। तब का है एगो इंसान एगो मुर्गा के काटता, खोसी के काटता, ओकरा दर्द नहीं खे होता कहत रे बाबा। अरे सुधर ही आत्मा तो मिली है परमात्मा विचार केहू कहता सुधर ही आत्मा तो मिली है परमात्मा विचार केहू नौका बाबू लो भी ध्यान से सुन रहा बा। 2 मिनट और कथा सुनी लो। 2 मिनट देखी अब लड़की बात सुन लो तो का जनो चेला जन कहले रहे ओकरा ई बतिया बुझाई कि ना, लेकिन ये लड़की के गुरु जी के ई बतिया जच गई। निमन बात निमने आदमी के निमन लागेला जे जमुना भाव के रहेला ओकरा वो भाव के बात निमन लगेला ना। जे संत समाज के बा, संत स्वभाव के बा, ओकरा लगे निमन बात बतियाए तो उरो लगे बैठ जाई। जे कुपातर बा ओकरा लगे संत वाला बात बतियाए उठ के वजह से भाग जाई ना। लड़किया की बतिया जच गई काहे कि एकरो व्यवहारी है रहे, हर जीव में ही परमात्मा के निहारे, हर जीव के ही परमात्मा के अंश माने। कोई लड़की के बतिया जच गई। अब लड़की मन में विचार कइलस, मन में प्रतिज्ञा कइलस कि दुनिया में अब हमरा गुरु जोगे केहू बा त मतंग ऋषि बानी, अब हम अपन गुरु बनाए तो बबे के बनाए। लेकिन लड़की डरे बाबा के लगे ना गइल काहे ओ बेरा के ब्राह्मण लोग राम बच्चन चचा पहले के ब्राह्मण लोग शूद्र के ज्ञान ना दे तो लड़की सोचलस कि हम शूद्र हई, कहीं हम बाबा के लगे जाई या बाबा दूर दूर आदेश के हट मांस खाएला होइस तोरा के हम ज्ञान ना दे तो हम ज्ञान से वंचित रह जाए। देखी तब लड़की मन में सोचत है कि हम करी तो का करी तो लड़की सोचलस कि जे आज लुका के बाबा से हम ज्ञान लेनी हो, यही लुकाइए के बाबा से हम रोज ज्ञान ले। अब बाबा गुरु है तो गुरु के सेवा भी कई जाला तो बाबा के हम सेवो करे बाकी लुकाइए के बाबा ज्ञान दे के लड़का लोग के चेला लोग के भेज देनी अपने अकेले हो बनी या कमंडल उठौनी या बाबा अब अपना कुटिया का ओर चल देनी। कुटिया का ओर जब चलनी तो लड़कियों पीछे से
बाबा के पीछा लुकात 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 बाबा के मठिया में ले आ गए। अब बाबा आके अपना कुटिया में समा गईले। ने कुटिया के आगे वो बड़ी लम्हर बर के पेड़ रहे, वही पेड़वा में वो खोड़िला रहे, लड़किया के खोड़िलवे में लुका गए। रात भर खोड़िला में लड़की रहल। जब सवेरे ब्रह्म बेला भइल, 3 बजे से 5 बजे के बीच के ब्रह्म बेला कहल जाला। 3 जब भोर बजल तो मतंग ऋषि कमंडल उठौले नहाए खातिर पंपासर नदी में चल दिले। बाबा गईले नहाए नदी में। आ लड़किया खोड़िलवा में से निकल के बाबा के मठिया बहार सुहार के लीप पोत के बाबा के लंगोटी धोती फींच के पसार दहलोस। बाबा के पूजा के ठहर पर कुश के तरई बिछा के घोइला में पानी ना रहे, जल ताजा भर दहलोस। फूल फल जल ध के अब बाबा के आवे के पहले फेरू लड़किया के खोड़िलवे में लुका। बाबा जब अपना मठिया में आइले हम मठिया के दशा देखले तो कहले कि रे हम उनका मठिया में आ गइल बानी कहा। बाबा के तो मठिया नहीं खचिना। अब मठिया कितना ना सुंदर स्वच्छ लड़की बना दिले रहे कि बाबा के अपने मठिया नहीं खची। 1 दिन 2 दिन 3 दिन रोज रोज राम बच्चन चाचा ये होखे लागो। तो बाबा के मन में शंका भइल कि हो ना हो ई केहू बाज लुका के हमार सेवा कर रहा ना। बाबा सोचता रे अरे बतिया समझ में ना, अरे वही हो कैसे अरे कुटियाली सोचता रे बाबा अरे बतिया समझ में ना वही हो कैसे कुटियाली बतिया बतिया समझ में ना वही हो कैसे कुटियाली बाबा सोचता रे बाबा सच माना माही कुटिया में केहू नहीं। बाबा सच माना माही कुटिया में केहू नहीं। तब जल से भरल बिया, जल से भरल बिया भइली हो कैसे कुटियाली भइली। जल से भरल बिया जल से भरल बिया भइली हो कैसे कुटियाली भइली। और बाबा सोचले जे चोर के पकड़ल जरूरी बा जे लुका के हमार सेवा करत। तो बाबा एक दिन नहाए गइले, बाकी नदी पर ना गइले, आधा रास्ता में से लौट के गइले। तो बाबा का देखले, बाबा देखले एगो नारी कुटिया में बाबा देखले एगो नारी कुटिया में ढूकतारी। देखले हो भीतरी, देखले हो भीतरी समईली हो कैसे कुटियाली देखले भीतरी समईली हो कैसे कुटियाली आई। देखिए हमरा बाबू अजीत हलचल जी के परम मित्र जिगर के टुकड़ा अभी